देवताओं में कोई प्रधानमंत्री है, देवताओं में कोई राष्ट्रपति है, तो वो है महादेव। देव। माँ कह्या करे मोटे ने। अरे। देवताओं रा देव है महादेव। महादेव। लेकिन महादेव के मारे एक एड़ो घरे कोई पंचायती पड़ियोड़ी है। अरे। उणो फैसलो करे कुण? अरे। क्योंकि महादेव ने महाकाल कह्या करे। खमा। अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का। अरे। अरे काल उसका क्या बिगाड़े, कोई भक्त है महाकाल का। काल का। महादेव रो भक्त वे उणने एड़ो काल नहीं आवे। अरे। इण वास्ते कहवे। खमा। महादेव के है मारे मोटो बेटो है कार्तिक। अरे। कार्तिक है बेटो मोटको, मोरिये री सवारी करे। करे। अरे कार्तिक जब आवे कैलाश में, जिणसूं मारो नाग डरे। ओ कैलाश में आवे कार्तिक। अरे। कार्तिक जी रे सवारी कांणी? मोर री। ओ मोर चढ़े ने आवे जणो मोर देख ने मारे नाग ऊभो रे कोनी, ओ गळे मूं निकळ दौड़ जातो रे। अरे। क्योंकि नाग रे ने मोर रे आपस में बणे कोनी। बणे कोनी। भळे के भळे मारे लाडको बेटो है गजानंद। अरे। के गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। करे। मारे गणेश लाडको बेटो है। अरे। दुनिया सब कोई मांगलिक कार्यक्रम वे। खमा। उणमें सब हूँ पहला पूजा वे किणी? गजानंद जी री। जणो बाप के बेटे ने दुनिया पूजे, हूँ बूढ़ो बाप बैठो जो बस मने अणेसो आवे कुण? अरे। अन भळे इने सवारी कांणी? ऊंदरे री। ओ ऊंदरो लेन आवे कैलाश में। अरे। ओ ऊंदरो मारे जटाओं में परो भळे। खमा। पछे खवाजी रो काम राखे कोनी, लटियों कतर कतर नीसी परी नोखे। अरे। अरे गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। करे। अरे लोंबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर नुकसान करे। अरे। अरे कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? भळे महादेव के मारे सवारी नोंदिये री। अरे। महादेव रे सवारी कांणी? नोंदिये री। अन शक्ति रे, देवी रे सवारी कांणी? सिंह री। सिंह री। अन आप अर्धांगी महादेव रो कटी फोटो दीठो वे। अरे। तो आधो भाग है शक्ति रो। खमा। अन आधो भाग है शिव रो। अरे। शिव रो भाग है उणने नोंदियो ऊभो अन शक्ति रो भाग है उणने शेर ऊभो है। अरे। वो शेर घड़ी घड़ी उणने शेर रे हमें वो नोंदियो यूं भेटी बावे। खमा। जणो शेर कह रे थारी आ हिम्मत। अरे। मारे हमें हिंगड़ा करे। करे। लेकिन आ जगह है, आ बीजी, अठे बीच में त्रिलोकीनाथ ऊभा है, जणो मारो बस हाले कोनी। कवि लिख्यो, रिरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। साथ। रिरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। अरे। और त्र्यंबा सुत मन ओखले, सामर्थ तेरे पास। पास। जणो महादेव के मारे सवारी है नोंदिये री, हरियो हरियो घास सरे। सरे। अरे घर की शक्ति बैठी सिंह पर, वा जिणसूं मारो नोंदियो डरे। डरे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? जणो महादेव ने के, महादेव रो वाद्य यंत्र है कुण? हंक। अरे। वो हंक के थे इयों रो टेंशन हुणियो वे तो मारो टेंशन हुणो। हुणो। मारे कतरी टेंशन है। अरे। वो केवे शंख। खमा। कि असल दालीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। पड़े। अरे बाप को पाणी कोई नहीं पीवे, बैन मारी घर घर फिरे। घर घर फिरे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? कि दुनिया में सब दालीदर नाम है। खमा। वो किणो? शंख रो। अब कोण केड़ो हंक वे जेड़ो। अरे। पण शंख में ताकत घणी है। खमा। शंख री आवाज वे तो तीन लोक रा देवता राजी वे। अरे। अन आपणे कहवत है मारवाड़ में कि हंक बाजे न हल्ला उड़े। उड़े। हल्ला के भूत प्रेत ने। अरे। जितरी वो शंख री आवाज आवे, इतरी भूत प्रेत नेड़ो ऊभो रे कोनी। रेवे नहीं। और शंख है। अरे। उणने मुंडे माथे भमियोड़ो। खमा। मो पांच उंगली वाला निशान है, आप देख लीजो। अरे। अन पेट में गोंठों घणी है। का तो कपटी आदमी वे, उणने पेट में गोंठों घणी वे। अरे। अन का पछे हंक रे गोंठों घणी है। घणी है। जो शंख री बहन है सीप। अरे। वा सीप के शंख ने। खमा। के थारे टेंशन केणनो है, थारे यूं पेट में गोंठों कीकर पड़ी? अरे। अरे, अपने समुद्र जेड़ा बाप है। अरे। अन चंद्रमा जेड़ा भाई है। भाई। लक्ष्मी जेड़ी बहन है। बहन। अन टेंशन केणनो, थारे यूं गोंठों कीकर पड़ी, कहूं दुख होयो? अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कुला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगनी, निवास करे एक घड़ी है। अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी है। गंठ पड़ी है। सहोदर कह्या करे भाई ने। अरे। ए भाई, थारे गोंठों कीकर पड़ी? खमा। जब वो शंख के। अरे। कि परिवार में मोटा मोटा है नी, जके रो टेंशन है। खमा। समुद्र बाप है। अरे। पण उणो मंथन कियो खारो जेर। चिड़ियो ही सोंस भरे कोनी। इण बात रो मने बहुत दुख है। अरे। और चंद्रमा भाई है। खमा। कोई रो भाई तो छोटे हूँ मोटो वे है। अरे। अन ओ भाई मोटे हूँ छोटो वे। छोटो वे, इण बात रो मने बहुत दुख है। अरे। और लक्ष्मी बहन है। खमा। पण इणी आदत खराब घणी। अरे। आ एक जगह कटी स्थिर रे वे कोनी। घर घर घणी फरे। अरे। इण बात रो मारे दुख है। अरे। वो संख के। खमा। के तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बिंद दुख सही है। अरे। और चंद्रकला दृक छोड़ लऊ, वा लक्ष्मी बड़भगनी रोकी रहन एक घड़ी है। अरे। और शंख कहे सुन सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। और टेंशन कर गांठों पड़ी। अरे। जणो महादेव रो वाद्य यंत्र भळे काई? डमरू। अरे। वो डमरू के मारो दुख सुणो। सुणो। मारे कितो टेंशन है। अरे। डमरू के। खमा। के मरिये पशु री लावे चामड़ी, जिणसूं मारो सिणगार करे। करे। अरे बिसूं झाल मने दूंदूणे, बोलूं तो मारे मार पड़े। अब डमरू हाथ में लेन बजाजो। अरे। बजाओ तो दुई पाड़े हाथे ज बाजे। खमा। डमरू के मरिये पशु री चामड़ी लावे। अरे। उणरो मारे हणगार करे। खमा। मरिये पशु री लावे है चामड़ी, जिणसूं मारो सिणगार करे। अरे। बिसूं झाल मने दूंदूणे, बोलूं तो मारे मार पड़े। पड़े। जणो माता पार्वती जी के। अरे। के थे इयों रो सबों रो हुणियो। हाँ। मारे कतरो टेंशन है वो देखो। देखो। माँ पार्वती जी के। अरे। के 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। भरे। हैं, 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। अरे। अरे ओ घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रती रो ई नहीं करे। नहीं करे। 11 मुख। अरे। पांच मुख महादेव रा। खमा। और सब मुख कार्तिक स्वामी रा। अरे। कितना हुआ? 11। और 12वों हाथी। अरे। गणेश जी, गजानन जी रे पेट मोटो घणो। खमा। अन ए घरां धणी। अरे। धूणी माथे बैठा रे। अरे। ए कया? गणिया रे पापा। ए महादेव। अरे। ए एक ही काम करे, कुण लोटी रू यारो है ने। खमा। के 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। भरे। अरे ओ घर को धणी बैठो धूणी माथे, काम रती रो नहीं करे। नहीं करे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव तो कुण करे?